संगवारी हो, जय जोहार, सत श्री अकाल, आदाब। हमर राज के छत्तीसगढ़ में जे कवर्धा जिला में अभी हिंदू मुस्लिम के जो हवा चलत हे धर्म जाति के नाम पे, ओकर संबंध में कुछ संदेश आम जनता ला देना चाहत हूँ कि हमर देश जो है वो सदियों से अनेकता में एकता की देश है, और एकर जो मान है, आगे जो एकर चलन है, एला भी हमन ला बनाए रखना है। एकर जिम्मेदारी हमर युवा पीढ़ी मन के ऊपर हवय। तो उही संबंध में कुछ शब्द कविता के माध्यम से बोलना चाहत हूँ कि दिवाली में अली बसे अउ राम बसे रमजान, दिवाली में अली बसे अउ राम बसे रमजान, अउ बाइबिल में बाह्य गुरु बसे अउ कुरान म यीशु के मुस्कान। दिवाली में अली बसे अउ राम बसे रमजान, अउ बाइबिल में बाह्य गुरु बसे अउ कुरान म यीशु के मुस्कान, अउ एके महतारी के हम सब लइका आन, हवय तिरंगा जेकर शान। एके महतारी के, गौर फरमाहूँ, एके महतारी के हम सब लइका आन, हवय तिरंगा जेकर शान। आवव जाति धर्म भेलाओ, जाति धर्म भेदभाव ला मिटा के गढ़थन नवा हिंदुस्तान, गढ़थन नवा हिंदुस्तान, गढ़थन नवा हिंदुस्तान। तो ये अनेकता में एकता के जो परिपाटी है, एला हमला आगे भी बनाए रखना है। जय जोहार, जय हिंद, जय भारत।